जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। वैष्णो देवी हादसा के बाद फेर ले शुरू करे गईस यात्रा मार्ग मा बढ़ाए गईस सुरक्षा। तमिलनाडु के विरुधुनगर मा पटाखा फैक्ट्री मा आग लगे ले चार के मौत, दू घायल। ओमिक्रॉन संक्रमित के देश मा आंकड़ा 1430 के पार, 24 घंटा मा कोरोना ले 406 मौत। महिला श्रमिक के अब 20,000 रुपए प्रसूति सहायता, सीएम भूपेश सुबह चावड़ी पहुंचिस, मजदूर सफाई कर्मी मन ला मिठाई खिला के करिस नवा साल के शुरुआत। देश मा 24 घंटा मा कोरोना के 22,775 नवा मामला आइस सामने। चेन्नई मा भारी बारिश, घर के अंदर घुसिस पानी, सड़क मा जल भराव ले आवाजाही मा होवत हे परेशानी। मथुरा मा बड़े घटना, कार सवार ह गश्त करत पुलिसकर्मी ला रौंदिस, दरोगा के मौत, तीन सिपाही घायल। भिवानी मा खनन क्षेत्र डाडम मा पहाड़ खिसके ले बड़े हादसा, कई लोगन के दबे के मिलिस सूचना। महाराष्ट्र मा कुल 10 मंत्री अउ 20 ले अधिक विधायक कोरोना संक्रमित। नवा साल के खुशखबरी, कमर्शियल एलपीजी सिलेंडर के कीमत मा 102.50 रुपए के कटौती होइस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।